ऐसी ऑडियो की सिस्टम बजती है तब सामने वाला सिस्टम बंद कर देता है। बेटा झूला झूल लेकिन बाप को मत भूल। बेटा झूला झूल लेकिन बाप को मत भूल। હા કે પબ્લિક નો રિસ્પોન્સ સાંભળીને ફાટી ગયા છે એના કાન અને આંખો। આ સફેદ પગલું બહુ હવામાં ઉડતું હતું પણ વિસી ઓડિયો રોયલે કાપી નાખી એની પાંખો। અને તું જ કહું છું ને बोले तो रॉयल साउंड तुम्हारा बाप है। जयदीप भाई नामी कापी है रॉयल साउंड रॉयल साउंड।